देखे बर नैना तरसे जाथे ना। तोला देखे बर नैना तरसे जाथे ना। हेलो। मटके रे आँखी मोर अउ लचके रे कनिहा। मटके रे आँखी मोर अउ लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर हो। झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। जेती मैं देखों तेती यारी चल जावे गा, यारी चल जावे। जेती मैं देखों तेती यारी चल जावे गा, यारी चल जावे। हाथ म बैरी मोर कटारी चल जावे। हाथ म बैरी मोर कटारी चल जावे। हाथ म बैरी मोर कटारी चल जावे। टूरा दीवाना चेते। ऐ टूरा दीवाना छेके, ऐ जावों कइसे पनिहा। ऐ टूरा दीवाना छेके, ऐ जावों कइसे पनिहा। चढ़ती जवानी मोर हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर। झूमे सारी दुनिया। झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। हेलो, आइए दोस्तों, बहुत ही सुंदर भैया, आपके बीच में चलते हास्य प्रसंग की ओर। परम सम्मान्य अवधराम साहू जी, परम सम्मान्य नारायण साहू जी, आपके निर्देशन में प्रस्तुत हे छत्तीसगढ़ी हास्य प्रसंग पाँच नेंग। अब ये पाँच नेंग काला कहिथे भैया, ओला नाटक के माध्यम से देखबो। मोला मया लागे गा। काखर बर वो? सभी कलाकार तैयार रहेंगे। मोला मया लागे गा, मैं तो मया के हवंव रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा। मोला मया लागे, भारी मया लागे, मोला मया लागे, भारी मया लागे, मैं तो मया के हवंव रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा कुंवारी राजा हरदी लगे वाले गा, हरदी लगे वाले। क्या बात है बेंजो वाले। आसो के अक्ती बिहा ला करा ले गा, बिहा ला करा ले। बइठे हँव कुंवारी राजा हरदी लगे वाले गा, हरदी लगे वाले। मोला मया लगे रे, भारी मया लगे ना, मोला मया लगे रे, भारी मया लगे ना। मैं तो मया के हवँव रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा। हेलो, आइए आपके बीच में हास्य प्रसंग। ले देख, अब ए घर में तो दुए भाई हन। अउ कोन जनी मोर भाई के अता पता नइ रहय, कोन जनी कहाँ चले जाथे, कहाँ आथे, कहाँ आथे, कोई अता पता नइ हे। चल, बला के देखों, अरे भाग कहीं जल्दी आ जाय मोर भाई ह। ये तीरथ, ये तीरथ। देख, यहू पारा में नइ मिलत हे। अब हो सकथे ये पारा में होही। ये तीरथ। का भैया, का गा? अरे, कते डहान ले लुका गोठियाथस रे? कइसे भैया? सुनथस? हाँ। अरे, मैं ह ना कपड़ा त पहिन डरे हँव। हाँ। मैं महोत्सव घूमे बर जात हँव। ते महोत्सव घूमे बर जात हस? जात हँव, तब तक ते खाना बना के रख। मैं हा? हाँ, ते हा। सुनथस भैया? हाँ। देख तो भैया। हाँ। अतका दिन होगे। होगे। नानचक के मोला बड़े जात कर डरे। हाँ भाई। तोर हाथ ह पूरा जर गे हे। रोटी बनाथस, खाना बनाथस, अइसन में काम नइ बने भैया। अरे कइसन में काम बनही मोर भाई? सुनथस भैया? हाँ। देख तो भैया, तहूँ कुछ दू चार महीना ना सुख कर लेतेस कथों भैया। दे हा? हाँ। अरे भगवान के देन मोर जिहाँ सब कुछ हे मोर भाई। अरे मैं अपन जिंदगी भर सुख करहूँ। अइसे? हाँ। सुनथस भैया? हाँ। मैं का कथों जानथस? काय कथस? मोर बिहाव कर देतेस का कथों गा? तोर दिमाग ठीक हे? ठीक हे तभे तो गोठियात हँव का। अरे, अरे दुनिया के लोगन मन देखही तेन मन का कही, अरे पारा परोस के मन का कही, देख ले बड़े भाई के बिहाव नइ होहे अउ छोटे भाई के बिहाव करत हे कही। सुनथस भैया? हाँ? ते मोला रांध रांध के खवात रहे ना भैया। हाँ। अगर मोर कहूँ शादी हो जाही भैया। हो जाही। तोर बहू आही ना। हाँ। तेन तोला रांध के दिही भैया। अरे, ले चल ठीक हे, तोर शादी होही। हाँ। बहू आ जाही। अरे, हेर के घलक दे दिही, लेकिन बटकी ला त मोला धोए लगही। सुनथस भैया? हाँ। देख तो भैया, मैं तोर छोटे भाई हँव ना। हाँ। अगर मैं रोज दू टाइम के बटकी ल मैं धो लूँ, त का हो जाही भैया? देख भाई, हाँ। अरे तैं ह मोर रहत ले चिंता मत कर। अरे पहिली शादी करे के बात करे त पहिली शादी मैं कर लेथों। सुनथस भैया? हाँ। अगर तैं शादी नइ करबे ना, त मैं डोली नइ जाऊँ गा, नइ जाऊँ। हाँ रे, तैं डोली चल देबे मोर भाई, लेकिन मैं शादी करहूँ ना यार। मैं तोला एक बार बोल देंव ना, शादी मैं करहूँ। ले, अउ गाँव बस्ती मोर फदित्ता मत कराबे मोर भाई। अरे नइ होय ना। नइ होय? हव। त फेर चल, तोर बर लड़की देखे ल जाबो। ले चल। कोन गाँव जाबो? कोन गाँव जाबो रे? हाँ? कोनो झन बताय होही कोई त। ले चल, चल पता लगा जाबो। चल, लोहारा डहर जाबो। हव। ठीक हे? ले चल। ले चल। अउ हाय रे लहरिया, लोहारा के बजरिया, ते मारे नजरिया। रसता जोहत अखियाँ, रसता जोहत हाय रे लहरिया, लोहारा के बजरिया, ते मारे नजरिया। जोहथे बहिनी, आँखी हा पिराथे। रस्ता जोहथे बहिनी, आँखी हा पिराथे। ले, भारी बड़ बिल्डिंग में पहुंचे रे। भैया। ओए। ओखर ले इही गांव पता लगा के देखथन का? अरे, इही गांव पता लगाथन। ले। चल, घर वाले ला आवाज लगाथन। ले लगा। ये सगा पारा हो का जी? अरे, कोनो सगा पारा हो का? सगा पारा हो का जी? अच्छा जी। बोले सीख। अरे, सगा पारा हो का जी? रे, वहाँ कुकुर बिलई इही मेर भूंके लागे हे रे। हमर इहाँ भात नइ बाँचे हे रे, जाओ भंडारा डहार। भंडारा डहार के पतरी लान दे, नी डार, खा लेबो, चाट लेबो। तब पतरी होतिस त चाटतेन, वो तो प्लेट हे। कोन जनी दई, कोन जनी, इखर मन के मोर मुहूं ल देखे बिना मन नइ माढ़य तइसे लागथे। अभीचे बासी ल कुड़हो खाए हंव। का बतावंव, ये माई लोगन कस आवाज लगत, अगर टूरा लोग कहूं होतिस ना, जाके रफा रफ दे देतेंव। अरे, मिलत रही, तेन ह भाग जाही। देख ना तो, उल्टा पुल्टा गारी देथे। पहिली पूछन दे। ले जा। ए, सगा पारा हो का जी? ई मनखे कस लागथे बहिनी। नहीं, हमन कुकुर बिलई अन। हमन माई लोगन एके झन भर हवन दई अभी। एके झन से काम हे। बाकी बदनाम हे। कइसे, कइसे तब एक झन ला लेगबो का, खरी गानबो का? अरे, त पहिली ओखर झन जात ले लन। हंसने नहीं कहता। ये दे सगा, कपाट ला खोलत हंव, कूद दुहू उही डहर। ले जल्दी खोलो। ये दे भर्रस ले। ये का कपाट हे रे? भर्रस ले। भर्रस ले। हे सगा। हाँ सगा। घेरी बेरी भागथस का सगा? ए ल पानी, गोड़ हाथ धो ला। रे, हैं? ए ल पानी, गोड़ हाथ धो लो। कोई पाँव पलेगी खिलाजा नहीं हे जी गाँव में। कइसे पाँव पलेगी पर लेबो सगा, तुमला चिन्हन ना जानन हम ह दई। नहीं चिन्हन? त? मैं का जात हंव जानथस? वाह, काहीं जात रहा हा? हमला का हे दई? का जात हस? ए, हमला नहीं चिन्हो कथे। त हम तो डउका जात हन। ए, बा। आगी लगा दाई, अउ कहूँ मान ले जाए हम ममा उमा के कहूँ रिश्ता निकल गे त, तेखर सेती नहीं पराव के हे। चल, चल ममा रिश्ता निकला लेथे, चल। ए! फूफू ममा के बन जाथे धिया। आय, बन जाथे। गोड़ हाथ लगा। बन जाथे। ए सगा, अरे हम तोर घर एखर सेती आए हन। कइसे सगा? तोर घर मा हाँ। शादी करे के लइक हाँ। लड़की मिलही का? हाय, का करबे सगा, पिसवा गेस, ए दे आज तीने दिन होइस हवय। काबर सगा? हमर इहाँ मेला लगे हे। अच्छा लगे हे, बने लगे हे। वो देश विदेश के दुनिया भर के सब प्रोग्राम वाले मन आए हे। आए हे। रांधे गढ़े बर बने बने लेगे सगा, जलऊ जलऊ हवे। एखर कान उन फूट गे हे का रे? हमन लड़की कथन त ये लका लकड़ी हमन बारबो, चन्ना हमर डहर ढेर गान देबो। ए सगा। हाँ, कइसे सगा? हमन लकड़ी के बात नहीं करत हन। भाई, मैं लकड़ी कहत हों, इच्छा नहीं छायल लेगे। अरे, मंगलसूत्र बांधे वाले, सात भांवर परे वाले लड़की। बहू, बहू, बहू। हाँ, बहू खोजत। हाँ, बर बिहाव वाले। हाँ, हाँ, बर बिहाव वाले। हवय सगा। हवे सगा। हाँ। हवे। स्टार परिवार, पांच परिवार, हमन इज्जत वाले हरन सगा। हाँ, हमला गांव भर मानथे। मानथे। ईमान हम निकल जाबन त सब मुड़ी नवाए रहिथे। रे। अरे दादा रे। रे। हाँ। हमन बइठे बर दू ठन कुर्सी नहीं देखा सकत। हमन इज्जत रहा तो बइठ ले के सगा के कतका बेरा होगे पड़र पड़र मारत हे। इज्जत वाले। इज्जत वाले तेखर सेती। अरे, आय? मैं लड़की ल बलाय ल कहत हंव। बला। ते दू ठन कुर्सी कहीं से भी उठा के ला ले। आनत हों। जा। आनत हों। ए सगा। हाँ, कइसे सगा? लड़की ल बला। लड़की ल बलावां? बला लड़की ल, हम मन पसंद देखिया करबो। सगा। हाँ। देखिया। हाँ, देखबो, मन पसंद करबो। हाँ। हाँ। ये दे मैं बलाय ल जात ले बला। आय? बलावत हंव, आय सगा, तैयार रहिबे। हेलो। भैया, बैठ। ए निशा वो। ए निशा। कहाँ बला वो? आगे से नहीं सर। कहीं नहीं है का? देख गे। का दीदी, कइसे चिल्लात हस वो? कहाँ गे रहे बहिनी तैं हा? मैं कहाँ कहूँ गे रहेंव, घरे में तो रहे हँव। अई, घरे में रहेस वो? हाँ। हाँ, ले का होगे? आ तो, सुनत हस? तोला सगा देखे ला हे वो। सगा देखे ला हे? हाँ। मोला? हाँ वो। ये कहाँ के सगा हे दीदी? वाह, ओतका म तोला का करे बर हे? हम नइ करन त बिहाव। वाह, मन पसंद करही त हम तोर बिहाव करबो। हाँ। त? कहाँ हे सगा मन हा? ओ पार परसी म बइठे हे। हाँ। चल जा पानी दे देबे बहिनी, अउ पाँव पलग ल पर लेबे। हाँ। घमंडीन मुँह हवस फेर। हाँ, ले जात हँव। आवत रे, अउ गवैया होते त गवातेंव तोला रे, नचैया होते त नचातेंव रे। दी हरे सगा, तइसे लगथे मोला तो। ए सगा पानी। हाँ। पाँव परत हँव। खुश रह सगा, खुश रह। तोरे शादी होही? हाँ। तोरे होही ना? हाँ। अइसने लड़की के जरूरत। ए सगा, इति आ। हाँ, बस, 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 बस। धन हे ऊपर वाले भगवान, जेन तैं मोर शादी नइ भिड़ास। तो मोर शादी होतिस ना, मैं धारे धार बोहा जातेंव। कइसनो बांधा पार बनतिस, तभो नइ रुकतेंव। ए, हाँ? ए दे, ए दे, ए दे। तोर काय नाम हे? मोर नाम पूछे गा? हाँ, तोरे नाम पूछे हँव। मोर नाम ना निशा हे। वाह, अरे, नाम बड़े जकिन। देख सगा, हाँ? मोर शादी हो गे हे। अब अइसने कहूँ बाँचहूँ भाई, नित मोरे टोंटा म फंस जाही। मैं तो तोरे शादी होय कहत रहेंव गा। मैं, देख, मोर हो गे हे, हाँ? मोर छोटे भाई बाँचे हे। अइसे का? हाँ, ओखरे बर हे। हाँ, ठीक? का? ई मेरा मैं बता कहत हँव। हाँ। रे! बे, जोंगहा, उठ ना रे। अरे, माधुरी दीक्षित फेल। अइसे? हाँ जी। हाँ, ता। अरे रुक ना, दिल थाम के बैठिए मेरे भाई। अइसे? मन में पहला लड्डू फटाक से फूटेगा। एकदम। बैठ, बैठ, मैं भेजत हँव। ले जल्दी भेज, जल्दी। ए सगा, हाँ? ओ पार जा, पानी ल देबे, हाँ? अउ सात भांवर धर के घूम जाबे। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। कतरा बेरा नहीं रे। बला टलही आज रे। दिही हरे ओकर भाई, तइसे लगथे मोला। कइसे नइ आय रे भाई? राह पूछ लेथँव। सगा? हाँ सगा। नहीं मरा हमरे घर? हाँ। ये ला पानी, पाँव परत हँव। खुश रह सगा। चलही, मैं भले नानचुन हँव, लेकिन आजकल अगर मैं ट्रैक्टर के चढ़हूँ धान भरे बर, त ये ह झेलही, जल्दी झेलाही। एक नंबर हे, भले ऊँच हे त का होगे, मोला ओकर से मतलब नहीं। का नाम हे ते पूछ लेथों ददा। ए सगा, हाँ? एदे डहर आ तो। आओ। ये ददा रे! आ तो, आ तो। इधर आ ना, खाल्हे में। भागे, भागे। ये ददा। मैं एला कहूँ बिहाव कर लेंव, अउ एला कहूँ पानी भेजेंव, ओ मुड़ में बोहे रहिते ना, ओ घर के आत ले सबो नइ बाँचे ददा। चेक कर ले लो ददा, हवे धुन नहीं ते। नहीं हे ददा, एक ठक नहीं हे, एक बिना काम के। सगा? हाँ? रिजेक्ट। क्या कह सगा? आले हो रिजेक्ट, रिजेक्ट। नहीं, नहीं, मैं शादी नहीं कर सकों। दीदी वो, ये दीदी। नोनी वो, काय वो, कोन काय कहि दिस वो? हैं? कोन काय कहि तोला वो? ए टूरा मन ना हमला रिजेक्ट कर दिस वो। रिजेक्ट कर दिस? चला, हाँ। तैं घुच तो, तैं घुच। मन आगे रे, मन आगे। झन पूछ भैया, वो तो अइहा ना। हाँ? मिर्चा भांटा लगाबे ना। हाँ। पहिली रहय, अब तो मशीन के जमाना आगे, टेढ़ा टेढ़े नहीं। हाँ। मैं नहीं लेगों भैया। कैंसिल। कैंसिल। ये सगा। हाँ, कैसे सगा? सगा, लड़की भगवान के बनाए अच्छा हे। लड़की बढ़िया हे ना? एकदम अच्छा हे। हाँ। हाँ, काबर नहीं आही? सगा, हम पांच परिवार, स्टार परिवार, इज्जत वाले हरन सगा। हाँ, भारी कमैलीन। अच्छा। ककरो ट्रैक्टर उक्टर सटक जथे, जाथे निकाले ला बइला गाड़ी ह। हाँ। एक ठक गोड़ में। एक गोड़ में निकाले जात। वाह रे वाह। ए सगा। हाँ, कैसे सगा? लइका बने हे, हाँ। लेकिन हमर डहार ले कैंसिल। आई। हम दूसरा घर जात हन, बने वाले होही त बता। ऐसे? अउ हे? हावय, हावय। जल्दी बला। बलावत हँव, ये दे साहेब। जल्दी बला ना। ए नोनी पायल वो। काय दीदी, काबर बलात हस ओ? आई, ये काला बोहले हे टूरी ते हा? हम बिनियल के लेनो। काला? एहे वा, प्लास्टिक वाला उतारना हो गरु हे। ये काला बिने हे दाई? बेचबो वो, 5 रुपया में बेचबो। आई, बेचे बर बिने हस वा? हाँ। कहाँ, कहाँ, कति बर गे रहे हस? अउ थीथी जाथे दीदी। हाँ? थीथी। आई। हाँ, ओ दे दादू, अपन लगा लई थी। तैं कहाँ के सीसी ल धर के लान ले हस सकेल के रे? गाड़ी गल्ला खड़वा देबे का? हम 10 रुपया में बेचबो वो। ए सगा। हाँ, त ले ठीक हे, जल्दी भेजना। हवा करे। सुनत हस? तोला सगा देखे ला आहे वो। मोला सगा देखे ला आहे? हाँ। कहाँ के हो? वाह, कहूँ के रहे, तोला का करे बर हे? मन पसंद करही त हम तोर बिहाव करबो। मोर बिहाव कर दे हो? हाँ। त कइसे करंव मैं हा? एल जा, लोटा म पानी धर ले, अउ पाँव पर लेबे बहिनी, जा। हाँ। हाँ। जल्दी भेज, मौसम खराब होत हे, सबो पंडाल हालत हे। अउ कइसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर हे। जल्दी भेज ना सगा। ए सदा नानी बाप ला छाव। बने सगा, खुश रहो सगा। मैं कइसे दिखत हूँ? ते हाँ। ते एकदम हीरोइन कस दिखत हस ना। तू ही बात लग सदा। तोर का नाम हे? पागल। उल्टा पुल्टा। तोर का नाम हे? धमाक ले दूं। कोन गांव के हस? मैं? हाँ? काबर, का करबे? कुछ नहीं करूँ मैं, काय करूँगा? तोर का नाम हे? मोर? हाँ? मोर कुछु नाम नहीं हे, ते दूरिहा हट के रह। बताबे? मोर तीरे तीर। तले साड़ी डलबो। ए! कंगाले। ए दादी। ए काय दादा, अंगठा चुचारथे रे। मीठ लागथे रे, तू जल्दी। मीठ लागथे? हाँ। अंगठा मीठ लागथे वो। ट्राई देख ले तो भाई। तलाई डालबे। अंगठा मीठ लागथे कथे। ले ला ले। ई मेर खड़े हे तो। ए, अरे, मोर अंगठा चुचा। ले ला। एला ले तू ले ले। एला तू डल फिर। मोर कोई काम के नहीं हे भाई। रे। मिलिस? ए, मिल गे। मिल गे ना? अरे मिल गे, ते नहीं कटे मैं शादी कर लूँ। हाँ। तभे तो शादी करही गा। अरे, मैं शादी करहूँ, तुरंत भेज। भेजों? हाँ। हाँ। ए सगा, मोर बिहाव हो गे हे, मोर छोटे भाई बाचे हे, जाओ पार हे। तो छोटे भाई संग करहूँ? हाँ, मोर छोटे भाई संग बिहाव करबे। त तेहा काबर बा, बा, बा करत ले? एकर संग म मोर जीव लड़बड़ा। कहाँ हे? क्या बताओ, पथरा पटक देतिस। कहाँ हे ता? ओ पार हे तोर परछिम जा। सपना मा वो, सुरता मना। अरे तहीं समाए मोरे नैना मा। ए दादा, पाँव परत हँव, पाँव परत हँव। खुश रहा, खुश रहा। पाँव परत हँव। ए दे ल पहिली भेजे रहतिस, अतका बेरा ले बिहाव होतिस। अब एकर नाम पूछ लेथंव। ए सगा। ताई। ये का ताय कथे रे? ताय दादा, ताय। तोर का नाम हे? मोर तो पायल नाम हे। का नाम? पायल। का कथे गा? पायल। तोर का नाम हे? तोर का नाम हे? लगथे मोला तोतरी हे, तइसे लगथे बड़े ददा। एखर अभी एखर देखत हों मैं हा, अगर तोतरी कहूँ होही, बिल्कुल सुसु कहनी का हे। ए सगा, ताई। ए, ओ धान ला खाथे कोठी में, ओ तुर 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 अइसे रेंगथे नहीं, चिक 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 नरियात, ओला का कथे सगा? का कथे सगा? हाँ, का कथे? का कथे बता तो। ते बता ना। ओला? हाँ? छुई। का? छुई। का छुई छुई कथे रे? ताती सगा ते बता ना, मोला नहीं जाना। का? का कथे? तू, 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 तू। वही तो रे। मतलब एला सुसु कहन नहीं आ। ये तो तू, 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 तू कथे। जाहूँ त गली में का कही, वही दे तोतरी के सियान तोतरा आत कही। अइसन में काम नहीं बने भैया कैमरा वाले, ये रिजेक्ट। ए दादा। ते ओला आँखी मार देस रिजेक्ट। ए दादा। हाँ। बता ना, छाती चलबो। का बताओ रे? बस तोतरी। का बला थमक। ए का तता तता। हम का बला थमक। ए तता तता काबर कथे कथे? का बला थमक दा। तबला भट, भट, भट। भागे मेले। फादलो तमल मादुलू। भट, भट। तबला। दिखा रहे हैं अपने मोला रे। दीदी बा, दीदी बा। ए भैया। ओए। चल दूसर घर। आय। वो तो, वो सुसु नहीं कह सके, वो तू, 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 तू कथे। वो तोतरी हे। हैं? तोतरी, तोतरी। अरे, ओखर जबान नहीं हे, का हो गे रे? हाँ, हाँ, हाँ। लोगन के एक बेर बिहाव होवत हे साले ला। त रिजेक्ट? रिजेक्ट। चल ठीक हे। ए सगा। भेजना रे। ए सगा। कैसे सगा? लइका बढ़िया हे नहीं? एकदम अच्छा। मान आगे नहीं सगा? 16 आना। हाँ, का करबे सगा? हाँ सगा। स्टार परिवार, पांच परिवार, हमन इज्जत वाले हरन सगा, काबर सुंदर नहीं रही? हाँ, फेर का करबे सगा? हाँ। वो साहू पारा ना, हाँ, चल दे रहिसे, एक हफ्ता रहिस, हम झिकत लान लेन। बने करे रे, नहीं फेर अभी टोटम बंधाए रहती। ए सगा, हाँ। वो कैंसिल हे। हाँ। तुम्हर घर के लड़की मन नहीं आत हे, हाँ। हम दूसर घर जात हन। चल, चल, चल। अउ हवय। अउ हे? हाँ। अरे जल्दी बला ना ता। कैसे मैं बला? ए नोनी चांदनी वो। जल्दी बला। इज्जत वाले अन कथे कनो लंगड़ी। जल्दी आ, जल्दी। आ चांदनी वो। का दीदी, काय वो? रे! तोर आँखी कान दिखथे धुन नहीं टूरी? ए वो! काय दीदी? कहाँ जात हस? कति बार गे रहे छो? हम हा? हाँ? वो तरिया नहाल गे रहन। काकर सन गे रहे हस? हम हा? हाँ? एके झन गे रहेन दीदी। हाँ, सुनत हस? हाँ। टूरी टानकी मन सन मत जाय कर, लीक रहीन होथे बहिनी। काबर वो? वाह, हाँ, कौन यहाँ देख ले, चल आए डहर। हम नहीं जानो, अंगूठी मारता। अरे, अब बता दे, आधा धुन नहीं रे। नहीं, नहीं आवे। चल, सोच पाया। चल। वाह, नहीं आवे त देख लेबे, पथरा ल कचार दूं। बताओ दीदी। सुना। हम तरिया डहार गे रहा ना। हाँ। त निकुम के टूरा मन मोला देख के फटाफट आँखी मारे। वाह, तैं काबर उमन ला देखत रहे हस? हाँ? काबर देखत रहे हस? काबर देखत रहे? हाँ? वो तो नहाए बर गे रहे दीदी। हाँ। हाँ। अब वो दे का, उही धरे तेने हरे का? वो दे हरे, वही दे। हाँ, आगी लगा दाई, भेज दूं तोरे सन जात रहिबे। त मोला काबर बुलात हस दीदी? सुनत हस नोनी? हाँ। तोला सगा देखे ला हे वो। सगा देखे ला हे। वाह, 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 वाह। अभी रेंग देबे गली डहार। एती आ। सगा देखे ला हे, मन पसंद करही त हम तोर बर बिहाव करबो। अई मोर शादी होही दीदी। हाँ। गऊ। गऊ बहिनी। हाँ। ये ले जा, पानी दे देबे। मैं अटकती है वो। ये पार बैठे हाल में। हाँ? हाल में, हाल में। हाल में। जल्दी भेज ना सगा। आजा न गोरी अब झन तरसा। आजा न गोरी अब झन तरसा। तन मन भीग जाही जहुरिया। तन मन भीग जाही जहुरिया। अइसे मया बरसा, तन मन भीग जाही जहुरिया। परत हंव सगा। दुरिहा ला, दुरिहा हट के रह। मस्त वाले डउका, भाग, भाग। बने वाले डउका। ए, गाँव भर में मारे। मस्त वाले डउका, बड़े वाले डउका। ए, हट, हट, हट। काय रे? दे ना टूरा पैसा। वो। काय? ए पानी ल कोन दिस? मैं हाँ। दे दे। हाँ। तोर बिहाव होही। हाँ, मोर तो बिहाव होही। देखे? हाँ। सब दुख में रथे, बिहाव होही कहिके, ए ललमुही सुख में हे। मेरे जुल्फे जुल्फे बाल कैसे लग रही तेरे को? ए पगली, तू हंसती है तो क्या जचती है? सही में दाई। ये तो बता, तू कौन सी कोलगेट घसती है? हाँ, मैं कोलगेट नहीं घसों रे, लाइट बॉय खात हूँ। डायरेक्ट खाए वाले मुंह उतर गे। तोरे होही? हाँ, तिही करबे ना मोर सन बिहाव। पहली पूछ ले। करबे। हम नहीं जानन टूरा, हमर सन करबे अपन। चुप। तोर बिहाव होही। मोर बिहाव होही। तोर बिहाव होही। जाना तो दीदी घर करबो बिहाव। मोर बिहाव हो गे। मोर बिहाव हो गे सगा। हम ओखर सन करबो। जा। कर लेना रे मोर सन बिहाव। आय? जा रे। बिहाव कर ले। एक ठन हीरो होंडा दूं। नहीं, तोर बिहाव होही। हाँ। चुपे रह। मोर हो गे हे, हाँ। मोर छोटे भाई बांचे हे। कती? ओ बइठे हे ना? बइठे। ते अभी इही में रह ना। चीरा कथरा कहीं के। मेरे को ना सब्र नहीं हो रही है। ए, अरे, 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 मेरे को ना सब्र नहीं हो रही है। जल्दी से बुलाओ ना। चुप बइठ। इही में रह, मैं भाई ल बता के आत हूँ। ये दीना दे। ओए। होइस। अरे, अब तेरा मन में दूसरा लड्डू फटाक से फूटे। फूट गया। बैठ। अरे, ओ, का कथे रे? ओ भोजपुरी किरण फेल। ऐसा? फेल। काजल राघवानी फेल। फेल। अरे, ओ अमलेश नागेश कैसने हीरोइन रखे हे रे? ऐसा? ओखर चवन्नी नहीं है रे, ओखर हीरोइन। ऐसा? अरे। अतका सुग्घर हे। अरे जबरदस्त। अरे जल्दी भेज ना। अरे निकुम के मन देखही जरही रे। ऐसा? अरे माटी तरी उतर जाबो। अरे जल्दी भेज। बैठ ना। अभी तोर बड़ाई करत हों। इतना क्यों मारते हो रे? बहुत दर्द होता है मेरे को। साले मोर बाप मोला हिंदी नहीं सिखोए। हिंदी बोलथे। ए भाई, हाँ? एक नंबर हे। अरे चिपरी ला पोंछ रे। अरे। थरिया ल दे तो। दे दे। कपड़ा ल दे। पानी उनी मार दे रहा तो। अरे पानी उनी आन ना। चिपरी ल पोंछ के रख, चिपरी ल पोंछ के रख। अरे तो पोंछ दे रहे हों। आय। तोर मुंह धो। अरे तो जल्दी आन। पानी आन ना। तभे तो लड़की पसंद करही भाई। अइसे? अरे जल्दी ना। अरे लकर लउहा हो गे रे बाबू रे। अब मैं एकदम सलमान खान कस दिखत हों। ए, वो फेल हे। तोर चुंदी ला सुधार। हो गे? हो गे। अरे भेज ना ता। ए, भेजा तो ना ता। ये मेरा। ए, सगा। काई? ए लोटा के पानी ल धर। हाँ। अउ, हाँ, रुक, रुक, रुक। ए मंगलसूत्र ल धर। अउ टूरा ल ना तो टोटा म बंधवाय ल कबे जा। आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस, आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस, दिन हा पहा गे तोर इंतजार मा। मोर चोकोबार, मोर लाई लाई, मिस करथों राजा तोला बार बार। मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। सात भांवर परा ले जा, जा, जा। जा, जा, जा। कम से कम मोर पाछू ले थकबे रे। कहाँ भागथस रे? दादा! ये दादा! ये दादा! हाय, हाय! ये दादा! ए, ए परेतिन! ये दादा! कतका डहर ले कूदिस दादा! हे दाई! हे भगवान! हाय मोर जान! हाय! हाय! ये दादा! ये पानी लगाय ले रे! हट! अउ मया मया लागी मोला। हट! मोला नहीं लागे। अरे मोला नहीं लागे ना। मया मया लागी मोला। मया मया लागे मोला। रे मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। रे मया मया लागे मोला। नींद नइ आवत हे तोरे के सुध मा, का करी डारे हों काकर बुध मा, नींद नइ आवत हे तोरे के सुध मा, नींद नइ आवत हे तोरे के सुध मा। ओ मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। बचा दादा। ए, किरण रे। ओए! ए, काली माई मोला शंकर जान के कचार, कचार। हे दादा, तेकर ले मैं बिहाव नइ करंव दादा। ए बिहाव करई काल रे भइया। भइया, बिहाव करई काल हे, ए काली माई लोग बार हे। अब बताओ रे तोला रे परेतिन। हम करबो। ए हवाई हाथ देखर तक उड़वा तो लगा। रे करे रा, ई मर रा। हम नइ जाना, दूनों झन करू हमर संग। एती आ। ओए। हे दाई वो। हाँ। भइया। ओए भाई। एला रिजेक्ट कर भइया। ए टूरा। ओए। आरी पारी करहूँ रे। ओए, ओ मेरा। पहिली तें हा भांवर गिंजबे। बाद ओ हा। तोर बर 16 आना खोजे हों। हम नइ जानन। ए? दूनों झन सन करबो हम। ते सुरगी स्टूडियो वाले के पाछू जाबे। ते मनीष भइया संग जाबे। ओ बिजली खंभा के पाछू में लाइव चला, तेखर संग जा। भइया, ओए। चल भाई, चल। अइसन नइ रहन दादा। चल। कइसे रे? ए सगा। हाँ। तोर बिहाव होही। होही। ते शांत रह। त कतना जान होही? अरे यार, तुंहर गांव लोगन के लड़की देखे ला आगेन। करबे, कतना जान होही अभी। ए सगा। चल ना त कोर्ट मैरिज करबो रे। ये दादा, ये दादा, आठ हाथ खीरा, नौ हाथ बीजा। इही यार। ए परेतिन, ते you are rejected, you are cancelled। तोला कहूं डबल रोटी वाली आही त कबाड़ी में बेचों। जा। जा रे रोगहा, तोर मुंह टार भड़वा, तोर मुड़ी ऊपर ले पेरा नाक रे हत्यारा। तेहा का मोला रिजेक्ट करथस रे, आय? भागना हे, भाग नहीं, तोला स्वर्गी में टांगहूं फेर। तेहा कहीं काम नहीं आस, ओ जतका खात हे ना, ओकर प्लेट ला धोबे जा, अउ जूठा खा डाल खाबे तिही हा। ए, बचा दे। ए सगा, ए सगा, सगा, ए सगा। काय सगा? इति आ। दीदी। काय नोनी? चला। भीतरी मार दे टूरा मन नंगत के। चल चुप रहा। कैसे सगा? ओए सगा। हाँ? देख सगा। लइका बढ़िया हे नहीं? लइका अच्छा हे। भारी पढ़े लिखे। हाँ। वाह, एकदम जावय पढ़े ला। हाँ सगा। रात भर पढ़े। हाँ सगा। पढ़े लिखे में ही पागल हो हे, पढ़े लिखे में पागल हो हे, ज्यादा पढ़े त। ए सगा। तब बने लगिस नहीं? ए निकुम के अमारी भाजी, दार, चटनी सबो बढ़ा गे हे ले। आई। त हमर कोई नहीं हो सगा। एक आध कनिक में एक आध ठन पोटा घला बढ़ा जाही। देख सगा, हाँ। बने असन होही त लान, अउ नहीं होही, हाँ। तो तुहिन मुबारक राय दादा। ऐसे? इहाँ कोई कोई टूरा ल बांट देबे जा। ये सगा कैसे गोठियाथे दई? स्टार परिवार, पांच परिवार सगा, हाँ। हम इज्जत वाले करत दई। तो कहीं नहीं खोरी, तोतरी, अबे जकड़ी राख ले हे तेन का इज्जत वाले न कथे। अउ एमन ना कहूँ चिल्लातिस ना, हम इज्जत वाले मुड़ी बाहर गिरतिस बेर्री हे। आवो नोनी, ए जिया रानी। दूसरा ल बला। ला ले। ला ले ला ला ला। काय हो? सुनत हस नोनी? काय? तोर बर सगा देखे ला हे यार। सगा हे हो? हाँ। आई? सुनत हस? काय? लोटा ल धर ले। हाँ। अउ जा पानी दे देबे बहिनी। ये ले। सगा मन कति बर हवय? ओ पार बइठे हाल म। हाल म हवय? ले जात हंव दीदी। आई, सगा मन कति बर बइठे दई? हाल में जात देखथंव। तुंहर छानी में बइठे। ए सगा पानी। हाँ सगा। पाँव परत हंव। खुश रहो। ए, अरे। अइसने, ए, तोर काय नाम हे? मोर नाम? हाँ। जिया। ये रेशमी जुल्फे। ए मोर लइक हे, ओ टूरा ल ठगहूं अब। का कहूं, ओखर एक आंखी पचो हे नहीं। ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, तुझे देख कर जी रहे हैं सभी। ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, तुझे देख कर जी रहे हैं सभी। ए जिया, का पढ़े हस मोर पिया? हाँ? बीए फाइनल करे हंव जी। या। सुग्घर, सुशील, नम्रता वाली लड़की। कभी भी जाहूं त इन्हें छांट निमार के लानहूं। ले, ए दे पार रह सगा, मैं फिक्स करत हंव, ठीक? हाँ। रे, लड़की अच्छा नहीं हे, वो रिजेक्ट कर दे हमें, हाँ? चल, घर। लड़की अच्छा नहीं हे। अच्छा नहीं हे, वो एक आँखी से कमजोर हे। देख ले लो, मैं भेज। अरे, मैं केहेंव ना, देख ले लो, भेज। अरे, सब ला देखा दो का यार। उहू ल भेज। छोटे भाई आस नहीं। हाँ। त बात ला मान। मैं का कहत हूँ? हाँ। खोरी आइस। हाँ। तोतरी आइस। आइस। जकड़ी आइस। आइस। अब एक कनवी ल तको भेज दे मोर डहर। देख लूहूँ। नहीं ना यार। अरे भेज केहेंव ना। जा भेज। जा। मान जा रे। भेज। हमला का भेज देथन ना गा। अब ले पछताही आगू चल के। ए सगा। काई? मोर शादी हो गे सगा, मोर भाई बाचे हे, हाँ। जा ओकरे संग बिहाव होही। ओला पानी देबे। हाँ। आजा, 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 आजा। ए जी पानी। खुश रहा। ए दे तो दादा, ये करिश्मा कपूर बराबर ही दिखिस। अब बने देख लेथों, चारों मुड़ा ल घूम के देख लेथों दादा, ए का स्थिति में हे तेन ला, एखर का नाम हे? ए सगा। काय जी? ई डहर आ तो। काई? अउ तोर का नाम हे सगा? मोर नाम? हाँ। मोर नाम जिया ना हे जी। जिया? हाँ। लगथे तिही जियाबे तइसे लगथे। सबो डहार एकर बराबर, चारों पल्ला बराबर हे दादा। सुनथा? काई? तोरे बिहाव होही? हाँ। सुनथा? काई? मोरो बिहाव होही सगा। तोरो बिहाव होही? हाँ। त मोला पसंद करबे सगा? हाँ, ती त मोला बहुत पसंद हस। पसंद हों ना? हाँ। सुनथा? काई? महू ल ना? हाँ। बड़ सुघर एकदम दिखत हस, महू ल पसंद हस सगा। Thank you जी। अइसे? सुनथा? काई? जब ले तोला देखे हों ना, अइसे? तब ले ना, हाँ। एकदम ना, तोरेच ऊपर नजर आ गे हे वो। अइसे? हाँ। अउ सपना मा वो सुरता मा ना। अरे तहीं समाए मोरे नैना मा, नैना मा। ये दे तीरथ बिगड़ गे ओ गोरी तोर मुस्किया हंसना मा। ये दे तीरथ बिगड़ गे ए दे तीरथ बिगड़ गे वो पिया तोरे झुल झुल रेंगना मा। ए दे तीरथ बिगड़ गे वो पिया तोरे झुल झुल रेंगना मा। ठीक हे सगा, मैं तोरे सन करहूँ शादी। हाँ, ठीक हे? हाँ। ले तोर दीदी ल बता दे। हाँ। ए भैया! ये दे बल्लू बिगड़ गे रे। ए बही भूतरी के पगली। भैया, ओए, कइसे करथस गा? तोर बिहाव होत हे। लड़की पसंद हे। अरे, लड़की पसंद हे त मैं का करों? का हो गे? इहाँ त मोरे हाड़ा म हरदी चघाथे। कइसे? लड़की पसंद हे ना? पसंद हे, तुरंत चट मट पट बिहाव। अइसे? हव। चल ठीक हे, मैं तुरंत फिक्स करत हूँ। हव। ए सगा। हाँ, कइसे सगा? एदे डहर आ। हमरो होही काय दे? बिहाव रे मंगतू, हमरो होही बिहाव। ए सगा। हाँ। चट मंगनी पट बिहाव। हाँ। ठीक हे? हाँ। बिहाव में का का नेंग लगथे? के नेंग लगथे? जल्दी बता, जल्दी। हाँ, मन आगे लड़की। हाँ, ये दे महूँ हार गेंव त सगा। हार गे? हाँ, हार गेंव। हाँ, हार गे सगा। हाँ, लड़की ला। हाँ, लड़की ला। चुपचाप रह। कतका जी लुकुर पुकुर करत, कब ले बिहाव होही के? काखर होही बिहाव ह? ओखर होही। ई त मंदहा उंदहा हे का ये? वइसे देखे हो, चुपचाप रह। मंदहा किहिस हे, अउ दूसरइया बार गंजहा कह दिस। नी कहे अब, सिट डाउन घुना। हे सगा, हाँ। ओकरे बिहाव होही। हाँ, हाँ, हाँ। अउ का का नेंग हे, नेंग ला बता। ये सगा? हे सगा। हम इज्जत वाले हरन सगा। हाँ सगा। लेन देन करबन तुहर से त हमर इज्जत के का रही? का रही? कहीं नहीं लगे। तुम आ जाओ, जा बरात धर के। बरात धर के आबो सगा। हाँ। नेंग ला बता दे। अब मड़वा भीतर पांच ठन नेंग दे दुहूं गा। मड़वा ल कहाँ छोइलत रहबो? ओखर लिए। अरे इधर लगबो। इहे लेगबो सगा। हैं? इहे लेगबो। नहीं पुर सकबो, नहीं मैं पैसा दे देबो, इहे पुर। ऐसे? अभी? अभी। हाँ। मड़वा एला समझ। हाँ। ले आवत हे दई अपन बरात। अरे ले। ई आय मड़वा। ले जल्दी। कहाँ जाहू रे? ए सगा, जल्दी जल्दी नेंग ला लउहा। ले आवत हो त लइका मन ला ना वो। नून मिर्चा ले आवा, आवा, आवा। हमरो होही बिहाव, हमरो होही बिहाव। सगा, ए देख नेंग चालू होगे सगा। होगे सगा। पानी। ए सगा। हाँ। का नेंग हे जल्दी बता। ये दे नेंग चालू होगे सगा। हाँ सगा। वो गोड़ में पहिने नहीं खड़ाऊ कस। जूता? हाँ। हाँ। और निकलवाओ। रे, पहला नेंग चालू, तेन म तोर जूता ल मांगत। अच्छा, जूता चोराथे तसने वाले? वइसने वाले होही। ओला लगथे चे। हाँ। ले सगा ले, जल्दी जल्दी ले, हाँ। एक भांवर परी गे तोर, परी गे तोर, परी गे तोर बेटे वो। एक भांवर परी गे तोर, परी गे तोर नोनी वो। एक जनम बर तैं पिया होगे। हाँ। एक जनम बर तैं पिया के होगे। हट, हट। ए सगा। ओए सगा। ए दूसरइया नेंग चालू होगे हे। चालू कर। ये दे खड़री कस पहिने तेल लहरिया। काला? ये दे, ये दे, ये दे, ये दे। तेरा इज्जत नीलाम हो गया रे बाबा। काला कथे? ये बंडी ल हेर। हैं? दूसरा नेंग बंडी ल हेर के दे। ये नुकुम में असने चलथे? टाइम नहीं है। ए सगा, बाई जल्दी लो। बाई सुग्घर हे ना। ले, चल, चल। बाई पावे। दुई भांवर परी गे तोर, परी गे तोर, परी गे तोर बेटे वो। कोई जनम बर तैं पिया के हो। कोई जनम बर तैं पिया के हो। ए सगा, दूसरइया नेंग कंप्लीट। सगा। ओए सगा। तीसरइया नेंग हे। हाँ। ये दे, ये दे ले हेरी। काला हेरी? दू फंक्सा ला। मैं अइसा दुख लगा नहीं देख सकों रे। त मोर बिहाव खोत ले मत रो ना। मैं हाँ? हाँ? मैं तो राक्षस बरोबर हाँसहूँ रे। ए जींस ला हेर रे। हाँ? हेर जींस ला। एला हेरे समझ में आइस, जूता ल हेरे समझ में आइस। आई। मैं कइसे एला हेरहूँ यार? तैं नहीं हेरस का? मैं अपन ल हेरत हँव लड़की मोर। नहीं, नहीं, हेरहूँ, हेरहूँ। जल्दी हेर। साले बिहाव करना घलोक बेकार हे रे। तेकर ले कुंवारा त रहे रहत हे ना बन। ले, हेरत। ले, नेंग ला चालू करवा, नेंग ला। नेंग ला चालू रख सगा। चारे भांवर परी गे तोर, परी गे तोर, परी गे तोर बेटे ओ। चार जनम बर तैं पिया के होगे। चार जनम बर तैं पिया के होगे। ए सगा। ओ सगा। तीन ठन नेंग हो गे। हो गे। ए दे मन ला चौथा नेंग बना, दूनों ठन ला। नइ हे ठिकाना दादा। सगा। ओए सगा। हमर आखिरी नेंग चालू हो गे सगा। बोल सगा। बिदा के बेरा हो गे सगा। हो गे सगा। धर, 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 रोवासी लगत हे सगा। अरे आराम से रो। मैं ककरो घर जाहूं त जूठा काटल घलोक नइ दिही, मोला कुदा दिही। सगा। ओए सगा। बला, दूल्हा बलावा देवत हे। आय। ए दादी। ए दे। हाँ, ए दे ला। हाँ। पहिनही। हाँ, हाँ। अब मड़वा म पांच भंवर नाचही तहन हो गे बिदा। ये मोर मुड़ी पटके कोती त पटक देतेंव। रे, ए साड़ी ले, ए साड़ी ल पहिर। आय? साड़ी ल पहिर। मैं ह साले ला साड़ी पहिरा के मेले हूं कथों, मुही साड़ी पहिरा कथे। पहिर। हैं? मैं पहिरंव का? अरे मोर से नइ जमे। मैं पहिरंव, हाँ। लड़की मोर। मैं पहिरूं भैया। हाँ, ले चल पहिर। पानी लत लगा डरे हंव भैया, मुड़वा ल थोरे छोड़ूं। हाँ, जल्दी पी। बाई पहुना। हाँ, ले, हाँ। ले, ले। अरे चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। मोर दिल मा हे अरमान, पूरी जवान चाही ना। मोर दिल मा हे अरमान, पूरी जवान चाही ना। हमरे दिल मा, हमरे दिल मा, तोर जगह में। ए सगा। ओए सगा। बेरा करहू त हम नइ जानन दई। हो गे सगा। हाँ। तोला देख देख के रहि जाहूं पानी। पानी करहन के बेरा झुक जाही त हम नइ जानन, तुंहर लोग लइका कहूं। ले सगा, ए हो गे, हो गे, हो गे। अरे खोजत हंव ना। हम दोनों भाई साड़ी पहिने बर एक्सपर्ट न रे। ए सगा। ए सगा। ए दे दूल्हा बलावा दे दे न मड़वा भीतर ला। हो गे, हो गे रे। अरे, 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 अरे। ए दे सगा। घर में जाहूं, गांव के मन तो कथे आय बहू के कही दादा। ले ना, ए दो किही हो। हाँ, ए ले। चला, चला। हे सगा। हाँ सगा। नेंग ला चालू कर सगा। होरे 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 हो। होरे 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 हो। देखे थोरे हो? नइ देखे हो ना? हाँ, उहीच ला कहत रहेंव बहिनी हो। हो गे? ले चल जल्दी बिदा ल चालू कर। ए सगा, तुंहर घर के पानी ठंडा हे, बने लगी। ए सगा, हो गे? ए, बाँचे हे एक ठन ल अउ कहत हे। जल्दी भेज। ले ना। जा रे करिया तैं दीवाना टूरा, काबर परे हवस पाछू टूरा। जा रे करिया तैं दीवाना टूरा, काबर परे हवस पाछू टूरा। ए नोनी हो, चला नोनी ल तैयार करो। चला, आइए। ए दीदी। चांदनी। बिहाव नाचे म मजा आ गया। ए चला दीदी। नोनी ल तैयार करन वो। मोर बिहाव होथे ना। अरे तोर बिहाव नाचे म मजा आ गया। हाँ, काय नोनी? अब तक तो मैं अपन बिहाव नइ नाचे रहेंव रे। काय नोनी? सुनत हस दीदी? हाँ? वो तो मेला में सही नाचत हे, हम नइ करन शादी ओकर से। मैं तो सल्ला खा के पटुवा में भर गेंव दादा। आसमान से टपका, साले अकोल कांटा पे अटका। ये बिहाव नइ करंव कथे। ए सगा। हाँ, कइसे सगा? जल्दी ओसरा। का करबे सगा? हाँ हो। लइका ढेरियावत हे। का बर? अउ मेहला बरोबर बीच मड़वा म नाचत लुगरा पहिन के, त कहाँ मैं जाहूँ दीदी, अइसे कहिके। आग नचवा ले हे रे, हाँ? कइसे करथे रे? काय नोनी? कसन करबो भी। अरे तोर। हो ना। वही ला चेता दे हम कैमरा वाले ला। ए सगा, हाँ। बात ला सही सही बता। कहूँ बांध छांद के जोरे ल कबे सगा, जोर दूँ। बांध छांद के नहीं सगा, जोरना हे तेला बने अच्छा जोर। अब हम तो आए हन रे भाई, वइसने नचइया बर। हाँ हो। हाँ, अब उन लइका मन आजकल के फैशन वाले नहीं जान कहाथे। नहीं जान कहाथे सगा। चल, ये मैं का करों दाई? ते कुछ मत कर रे भाऊ, तरिया म नहा का। अब कोनो मेर के फेंका डरायल पहिर। रे, चला इतिया। काय? स्टार परिवार, पांच परिवार। स्टार परिवार, पांच परिवार। हम इज्जत वाले, हम इज्जत वाले। सुरता हे? अबे। भगवान वो जब लड़की ला अतका अकल दे दे हे रे, हाँ। त हम लड़का ला कतका अकल दे होही रे? या, ज्यादा। दे होही ना? हाँ। एले हेर। हाँ, ये बात ना। हेर। रे, कुर्सी में खड़ा हो रे। हाँ। एमा खड़ा हो। देख ना, हो गया। अब कैसे चाल चल। एखर सब्बो झन नाचथे। प्लान मोर नाचे वाले हे। जेन ला नचवाहूँ वो 500 दूहूँ कहूँ। नाचही, तब बताहूँ मजा ला। सुनो, सुनो, सुनो। ये निकुंभ भर के मन हा, सुनो। एक गाना म नाचही तेला 500 इनाम हे हो। जतका झन कहूँ बइठे हो, खड़ा होके नाचो, 500 पाना हे त। सुनो, सुनो, सुनो। एक गाना म नाचही तेला 500 के इनाम हे हो। ए भांची, उठ। अरे 500 सवाल हे, उठ ना। ए दीदी, दीदी। काय बात? पैसा ला नहीं देखा हे वो। उधारी खाता हो। रुक, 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 रुक। नाचबे? नाचबे? अरे, मेरे तरफ से भी 70 रुपया का है पुरस्कार। रे, नाचही तब रे। पहले नाच। रुक, रुक, ले ले, इही पे रुक, रुक। अउ मैं गाना गात हों। टूरी। अउ तोर बाल खुला खुला। अउ मोला तो फंसाए ले हे, दीवाना बनाए ले हे। मोला तो फंसाए ले हे, दीवाना बनाए ले हे। ए, टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए ले हे रे, दीवाना बनाए ले। मोला तो फंसाए ले हे रे, दीवाना बनाए ले हे। भैया, ओए, अउ फरमाइश दूं रे, 500। हो गए, हो गए। अउ रे। हो गए। हो गए। अउ ये तदा तदा कथे गा। अरे हौला बोह के संभर पकड़ के, हौला बोह के संभर पकड़ के, पानी बजा छंतरिया। अरे तोर लचके कमरिया, अरे तोर लचके कमरिया, अरे तोर लचके कमरिया, अरे तोर लचके कमरिया। हौला बोह के संभर पकड़ के, हौला बोह के संभर पकड़ के, पानी बजा छंतरिया। वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया। सुनो, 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 सुनो। बाहर वाले, अंदर वाले, खेत खेत वाले, घर वाले सब सुनो। हमर गांव निकुम में नचइया आए हे। हाँ। बरसा दुहूं कस के नचवाहूं। बरसा दुहूं कस के नचवाहूं। सुनो, सुनो, सुनो। 500 दुहूं अउ कस के नचवाहूं। 500 दुहूं कस के नचवाहूं। ए सगा। का सगा? अब हमर इज्जत ह जइसन भी होगे, नीलाम होइच गे रे भई। होइचे। काबर बस्ती में जाके अउ ओला नीलाम करत हव? तुहर काबर बस्ती में नीलाम होई? तुमन तो इज्जत घर वाले। कइसे करबे सगा? ए दीदी। काय नोनी? मैं शादी करहूं ओ। सगा, लइका तैयार होगे। होगे? हव। खोदा पहाड़ निकला चुहिया। जाहूं कहाथे सगा। जाहूं कहाथे ना? हव। हाँ। लेवा लेग जाव दई। मोर कपड़ा ला। ए, अब आया ऊंट पहाड़ के नीचे। नीचे। जल्दी आन मोर कपड़ा, फट लान। जल्दी लान। हाँ। पैसा दे, पैसा दे, दहेज के रूप में पैसा दे। पैसा दे ना बाबू। पैसा दे, पैसा दे, 510 रुपया मोर। तोतरी तात पता, तात पता। मजा तो आथे का, तात पता, तात। 10 रुपया लो दे, दे। दे ना। ले दे, दे। तोहरे जल दिमाग नहीं रही, मोला मांग लूं। लेवा, चला नोनी तैयार। चलना, चला। विदा तैयारी करवाना। ए सगा, जल्दी दे, बिदा दे, बिदा। चल। साते भांवर परी गे तोर, परी गे तोर, परी गे तोर बेटे ओ। सात जनम मर के जिया। सात जनम मर के जिया। ले दादा हो। हेलो। मोर मुड़ के बोझा उतर गे। उतर गे। उतर गे। अब भौजी खोजे नहीं लागे। अरे। भैया, ए भैया, ओए। अब भौजी खोजे नहीं लगे। मैं जिंदगी भर कुंवारा रह जाहूं रे। नहीं लगे। ओ मोरे संग में तहूं भौंरा गे हस गा, ये तहूं भौंरा गे हस मोरे संग में। हे, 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 टूट जाही वो। अरे मैं घर जाहूं फेर एला छोड़। छोड़ ना। छोड़बे नहीं। सुन ना सगा। ओ सगा। जाहूं कहात त लेग जा। आ तोर मन नहीं होई त कोनो डहर पठो दे। भैया, ब्यूटी पार्लर में लेगबो, ब्यूटी पार्लर में। ब्यूटी पार्लर तो गजब दूरिहा हे रे। एला मोर संग में मउहा भी नहीं बनी लेगो। हेर एला। हेलो। हेलो। हेर न रे गोबर चोट्टी। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। आइए दोस्तों, बहुत ही सुंदर आपने हमें दोबारा अवसर दिया, इसके लिए आपको सादर कोटि कोटि प्रणाम हे, सादर जय जोहार हे, अउ सब ग्रामवासी ला भी सादर जय जोहार हे एवं जय सिया राम हे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। आओ, हल्का से गीत संगीत। हेलो, हेलो, नृत्य कलाकार तैयार रहेंगे, सेवा भाई। जोरदार ताली के साथ गड़गड़ाहट करेंगे कि तीसरा दिन और शानदार आखिरी प्रस्तुति इनका रहा है। चलिए, आपकी संगीत का हम विस्तार करते हैं। हेलो भैया, बांसुरी का आवाज खोलबे थोड़ा सा, बांसुरी का आवाज ला खोलबे। हेलो, आइए आपके बीच बहुत ही सुंदर गीत, जो कि हमारे जिले का गीत है वो। वा रे मोर भड़की मैना, तोर कजरेली नैना, वा रे मोर भड़की मैना, तोर कजरेली नैना, तोर नैना, तोर नैना, अरे जोगी। बहुत ही सुंदर आपने हंसी गुदगुदी के साथ वास्तविक में आपने ऐसा अकादमी दिया हमको कि एक सोच और नई किरण और नई उमंग के साथ आपने तो ऐसा जोश भर दिया कि अब निश्चित अगले साल चौथे बरस इस मंच को सजाना पड़ेगा। और आपके ही जैसे पूरे छत्तीसगढ़ में 294 नाचा पार्टी है और निश्चित चौथे वर्ष भी यह मंच सजेगा, संवरेगा। ये आपकी इस उमंग ने उत्साह भर दिया है, ये बड़ी ताकत की बात है। और आपकी किरदार को सलाम करता हूं निकुम की पावन धरा पर, जो आपने इतनी रात को पूरे मदहोश में नींदें उड़ा दिया। आइए, आपके सम्मान में आदरणीय सीपी देशमुख जी, प्यारेलाल देशमुख जी और आदरणीय घनश्याम साहू जी, आप तीनों से सादर निवेदन है कि हमारे मंचस्थ अभिनेताओं का ससम्मान इस मंच से विदाई हेतु राम टोकरी प्रदान करेंगे। तत्पश्चात थोड़ी बैठेंगे, थोड़ी सी 2 मिनट बैठेंगे, क्योंकि हमारे महानुभाव लोग दिन भर यहाँ बैठे हुए थे, उनका भी सम्मान करना है, क्योंकि यह मंच एक बड़ी गरिमामय मंच है। अरे, कम से कम तुहर हाँसी ल भगई, उंघासी ल भगई, ताली बजाओ ओकर सम्मान में। उठत हव, रेंगत हव, नाचा देख दो बस। आइए आदरणीय, आपका ससम्मान इस मंच में सादर अभिनय है और आपका हम इस मंच शुक्रगुजार रहेंगे कि आपने हमें ऐसा प्रदर्शन और संवर्धन उद्देश्य की दृष्टि में वास्तविक में आपने सफल बना दिया। और मैं नाचा संघ के अध्यक्ष आदरणीय रंजीत चक्रधारी से निवेदन चाहूँगा, आदरणीय पद्मश्री डोमार कुंवर जी, आप दोनों से निवेदन चाहूँगा कि हमारे इन महान कला विभूतियों का सम्मान करेंगे। बस 2 मिनट की बात है, चूंकि हमारे तीन अतिथियों का और सम्मान करना है। चलिए। और भाई रंजीत जी, टोकरी सौंप देंगे आप। और हमारे तीनों, रंजीत चक्रधारी जी, आपसे निवेदन है, थोड़ा आएंगे। और हमारे तीनों महारथियों का भी सम्मान करना है, सीपी देशमुख जी का, प्यारेलाल देशमुख जी का और घनश्याम साहू जी का। भेंड्रा नवागांव, जिला कबीरधाम, आपका निश्चित ही संचालक मैनेजर महोदय से निवेदन रहेगा, अपना नाम और नंबर या विजिटिंग कार्ड हो तो निश्चित ही इस मंच पर छोड़ के जाएंगे, क्योंकि एक महीने के बाद नेशनल कोऑर्डिनेशन होना है। उस कोऑर्डिनेशन पे आपकी सहभागिता निश्चित ही होगी। और इन्हीं क्रम पर हमारे बीच विराजमान आदरणीय सीपी देशमुख जी का और घनश्याम साहू जी सरपंच और आदरणीय काका श्री प्यारेलाल देशमुख जी का भी सम्मान होना है। तो भाई रंजीत चक्रधारी जी, आपसे निवेदन है कि हमारे तीनों विभूतियों का ससम्मान प्रतीक चिन्ह के साथ सम्मान करेंगे। तो हमारे तीनों विभूतियां भी है, आदरणीय घनश्याम साहू जी, सरपंच है ग्राम आमटी के, और ये भी एक मंजे हुए कलाकार हैं। और कला के क्षेत्र पर कोई छोटा और कोई बड़ा नहीं होता, ये तो एक बड़ी बात होती है। कला को पहचानने वाला एक व्यक्ति ही इस भूमिका पर आ पाता है। और आदरणीय घनश्याम साहू जी हमेशा नृत्य पक्ष के निर्णायक की भूमिका पर अपनी अदाकारी निभाते हैं, उनका ससम्मान। और आदरणीय हमारे गुरुजन सीपी देशमुख जी भी हमारे बीच विराजमान हैं, उनका भी ससम्मान इस मंच से प्रदेश स्तरीय 3 दिवसीय दाऊ स्वर्गीय रामचंद्र देशमुख नाचा गम्मत महोत्सव पर आपका भी इस मंच से सादर सम्मान। और साथ ही हमारे काका श्री प्यारेलाल देशमुख जी, और ऐसा प्रतीक चिन्ह है जो हमें नाचा का विधा खड़े साज की प्रतीक चिन्ह है। हमारे आदरणीय काका श्री प्यारेलाल देशमुख जी का भी सम्मान इस मंच से हो रहा है। आदरणीय तुलसी देशमुख जी, आप भी आएंगे मंच पर और आपका भी ससम्मान होना है। घनश्याम साहू जी, आप भी तुलसी देशमुख जी का स्वागत, सम्मान करेंगे। भाई रंजीत चक्रधारी जी, आदरणीय तुलसी देशमुख जी भी है हमारे बीच, उनका भी सम्मान करेंगे। आदरणीय पद्मश्री जी, एक साथ आप सभी विभूतियों का एक प्रतीक पल हो जाए और एक यादगार आप सभी का एक चित्र, हम सभी का एक साथ।